जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर आज के नए ब्लॉग में। त संगवारी हो, अभी मैं अपन रूम में हव, देख सकथो। त संगवारी हो, अभी गैस खतम हो गे हे, हमन अभी खाना नहीं बना हन। के बजत रे? 8 बजे। 8 बजे संगवारी हो, खाना नहीं बना हन। ए मुनगा ल धरे हंव मैं। मुनगा ल काबर धरे रे? अउ टमाटर। अरे अपन तरफ से कुछ त कहाँ जात हस त? मैं चौराहा जात हूँ। काबर? सब्जी खाना, गैस खतम हो गया भाई। गैस खतम हो गे संगवारी हो, त हमन दूसरा घर जावत हन, मतलब एकर संगवारी घर खाना बनाए बर। 2 किलोमीटर अभी जाबो हमन ह वहीं, त उनसे खाना वाना खा के आबो संगवारी हो। 8 बज गे, हमन के बजे खाबो? ए, रात को निकल जाही, सुबह बर पता नहीं संगवारी हो। टिफिन विफिन भी लेगना पड़थे काबर के। परफ्यूम लगा। त ते खाना खाए जात हस कि बनाए जात हस कि कहाँ जात हस? त कहाँ परफ्यूम वर्फ्यूम लगात हस? अरे बीच में कोई मिल जीता। बीच में से ए वाले का कथे, ब्रश ए, ओ का कोलगेट कथे रे, जेमे लड़की मन पास पास आथे ते वाले। हाँ, क्लोजअप भी ल घस ले। संगवारी हो, अभी हमन वहीं जाके मिलथन, त चलो ब्लॉग में बने रहो। त चावल धरत हन अभी हमर खाए पुरता। अविनाश एक बार हंस तो, अविनाश एक बार हंस तो। अभी हंसे तैसे वाले। संगवारी हो, गैस देख सकथो, हमर गैस उरक गे। नहीं धरो रे टंकी ले। संगवारी हो, हमन आ गे हन ओकर संगवारी घर खाना बनाए बर। त देख सकथो, वहीं जाना है हमन अभी खाना बनाए बर। त चलो, आप मन ला दिखात हों मैं ह। देख सकथो, वो है यहीं जाबो, खाना बनाबो, खा के फिर से जाबो। अभी आ हन बाइक में, ओमन दोनों झन चल दे हे। ये दई, ई वाला घर हरे संगवारी हो, छोटे से हे, अड़ जाथे मोरो मोबाइल में तो एकदम। गैरेज ए का हरे ते, गैरेज टाइप के।